5। दिल लग के जाबो हमन। अरे मुस्कुरावत भैया मन हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, सबसे पहली सावन के आप सब्बो झन ला हार्दिक शुभकामनाएं। भगवान शिव शंकर के आप सब्बो में कृपा बनी रहय। तो संगवारी हो, आज हमन जात हन रायपुर। काबर जात हन, थंबनेल ला देख के तो आप मन ला पता चल गे होही। तो वीडियो ला पूरे तक देखत रहो संगवारी, बहुत ही मजा आने वाला है आप मन ला। तो हमर भाई मन एदे पहुंच गए हवय, देख सकत हो। बहुत टाइम के आने वाला, लेकिन अभी आवत है, देख सकत हो मन ला। तो संगवारी हो, हमन जात हन अब, कहाँ जात हन? रायपुर। तो संगवारी हो, हमन बीच में रुक गए, देख सकत हो। तो रुक गए, फिर हमर गाड़ी निकलत है यहाँ से। बम भोले, हर भोले। चल। जयराम दोस्त, कहाँ रहिथो? अरे रायपुर स्टेशन, हमन पहुंच गए हैं रायपुर। तो हमर चुन्नी देख सकत हो कैसे उड़ावत हे। गाइस, बाद में दिखाऊं भाई, तो बाद में सीधा जान दे भाई, सीधा। ये हरे रायपुर, रायपुर वाला है, रायपुर। अरे ये देख सकत हो, फाइनली हमन जहाँ लेना रहिस, यहाँ तो पहुँच गए हन। हमर चुंदी के रंग ढंग ठिकाना नहीं है। दिल लग के जाबो हमन। दिल लग को ना। अरे, दिल लग के बताओ, बताओ। पूरा जूमिंग करना से अपन, हाँ। ये लड़का भी आएगा, देख सकते हो गाइस। मनीष मोबाइल को छोड़ने का नाम ही नहीं ले रहा है, बहुत ही ज्यादा एक्साइटेड हो गया है। चल भाई, अब पैसा बिल पटाबो। अरे बोल रहा है मेरे को बिल पटाने के लिए पैसा, और वो पैसा मेरे पास है गाइस, और छोटे भी पकड़ रहा है इसको। बहुत ही ज्यादा एक्साइटेड है लड़का, और चेयर में ऐसे बैठे जैसे कि बहुत बड़े प्रधानमंत्री। अतना पैसा जाही, देख सकत हो। मात्र एकर बर। मात्र एकर बर। इनका मोबाइल कहाँ रख दिया? अरे मुस्कुरावत भैया मन हे। मेरा मोबाइल। दिवाली में मेरे को पूरा ऑफर चाहिए, तो लेना है। यहाँ बताओ कैसे करना है? भैया के एक झन काय चलत का? तो फाइनेंस करवात हस का? सोल्ड लेवत हस? नहीं, नहीं, नहीं। अभी नहीं लेता, मैं दिवाली में लिहूँ ना। अच्छा, दिवाली में ले। एक्सचेंज करत हे। कौन सा करना है बताइए, क्या बात है? यहाँ ते मस्त मस्त मोबाइल हवा, एकदम सस्ता, सुंदर, टिकाऊ। माल खा चोखा, कभी ना पाओ धोखा। 1 2 3, भैया कॉल ला बीन। टाटा बाय बाय। इसको क्लियर करो, मेरे लिए ब्लूटूथ 2। फाइनली फोन हो गया अनबॉक्सिंग। वाह, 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 वाह। दे भैया 500 दारू पिए बर। अतका महंगा फोन में एप्पल वाले मन ये चार्जिंग के केबल बस ल देथे, चार्जिंग घलो नहीं देवा। इतना गरीब कंपनी हो गए है। पैसा ल देखबे त भारी भक्कम पैसा डाले। सही में देख सकत। तो एप्पल वाले मन ला चार्जिंग देना चाहिए ना भैया, दी बस ला धरा देथे। मजा नहीं आया ना। सब एकदम खुश लगत हे आज दुकान में। अच्छा। वाह। चलो, यहाँ पे बिल बना। बिल, बिल, बिल बनाते, बिल। ये गिफ्ट मिले हे एला। अरे, कई खाटी वाला गिफ्ट मिले हे, देख सकत हो। दे नवा मोबाइल में फोटो खींचा थे। अरे भैया खुद यूज करते हैं इसका। अच्छा भैया, तो सब हमर लेवा गे हे। बिल्कुल, बिल्कुल। हो गया? बिल्कुल, बिल्कुल। तो हमन सामान लेके अब जाबो घर। अरे तेरी की, नवा आईफोन। बिल्कुल। तो संगवारी, ये बहुत ही प्यारा दुकान रहिसे। अगर आप मन भी अगर आईफोन लेना चाहत हो तो ये दुकान में जरूर आहू। लोकेशन हवय वंदना ऑटो पार्ट्स के जस्ट बगल में हवय। ऑफर है, देख सकत हो, एक बार जरूर विजिट करो आप मन, स्वर्ण मोबाइल इलेक्ट्रॉनिक। तो संगवारी, अब हमन जात हन घर, बरसात भी होत हे, तो फिर ऐसे ही अब मिलथन बाद में। टाटा। खाएंगे भुट्टा। मेरे लड़के तो यहीं पर खाना चालू कर दिए और ये लड़के ऐसे बन गए कि यही कुछ बनाने लगे। ऐसे बनाते ये भैया भी बनाने तो बताने लगा। लगता है कि मनीष स्टार भी अब भुट्टा का बिजनेस करने वाला है। और ये इतना होते ही ये तो खाना भी चालू कर दिया और छोटा का अभी नहीं हुआ है, इसीलिए अभी वो इसका भी हो गया है लगभग, देख सकते हो। और ये तो खाना जैसे कि 6-7 साल से बोल सकते हो भूखा है, वैसे एक नंबर है बोल रहा है। स्वाद इसका जबरदस्त वाला है, नींबू लगाकर स्वयं और छोटा भी स्वयं नींबू को लगा रहा है। और लगाओ बोल रहा है, ये भी भैया भी लगाने के लिए बोल रहा है। अरे एक भैया कैसा देख रहा है, देख सकते हैं। और इसको देखो, चोखा लगा रहा है। अरे हो, पूरा भर गए है यार, देख। चालू कर। बीचों बीच सड़क के छतरी हो। ले भैया निकाल। अतना पानी ले पार करके हमन देख सकथन निकल गया है। निकल गया है।